मात्रे आप अपना अर्धशतक पूरा कर चुके। एक बार बल्ला जरूर दिखाए केतन मात्रे। वेल प्लेड। এবারে রিভার্স এবং ঠিকঠাক কানেক্ট। হাই এন্ড হ্যান্ডসাম ওভার বাউন্ডারি 6 রান। इस बार फिर से सामने एक बार उड़ाया है बहुत दूर गई है, बॉल जा रही है, बॉल सीधे स्टैंड में, बैक टू बैक सिक्सेस, 2 बॉल 2 छक्के। আরো একবার সুইচ, আরো একবার বাউন্ডারি আসবে 4 রান। वाह भाई वाह। আর তিরছা কোথাও বাদ দিচ্ছেন না কেতন মাত্রে। আরো একটি बॉलिंग के लिए अब आते पहली बॉल चांस बन सकता है, फील्डर बॉल के नीचे। और ये क्या किया आपने, कैच तो किया लेकिन রাকেশ রাও আরো একবার হাওয়ায় বল গেছে সীমা রেখার পার। ওভার उंगलियां फिर इस बार बेहतरीन स्क्वायर कट, पीछे फील्डर है नहीं, बॉल निकल जाएगी बाउंड्री तक। एक और चौका। ওহো হো, কোথাও যেন বাদ দিচ্ছেন না। অসাধারণ ব্যাটিং। আরো একটি ওভার বাউন্ডারি। আরো একবার স্ল্যাশ করেছেন কভার এবং পয়েন্টের